रक्तज्वादरादनं सिद्धनं रक्ताङ्गतेजोमयम् अस्ते शूलकपालपासनं लोकस्रक्षाकरं निर्वाणं सुवासनं त्रयम् आनन्दकोलाहलं वन्दे भूतविशासनादमडकं क्षेत्रस्य भावं शिवं भावं भैरवासनाय भावं भावं भैरवमूर्तेर भावं भावं भैरवाय भावं भावं भूतनादाय भावं भावं भूतात्रेय भावं भावं भूतभावनाय भावं भावं क्षेत्रज्ञान भावं भावं क्षेत्रमालाय भावं भावं क्षत्रियाय भावं भावं कवयेर भावं भावं अपारवासनाय भावं सिद्धाय भावं सिद्धिदाय भावं सिद्धसेविदाय भावं कंगालुरुवाय भावं कालाय भावं काष्ठाय भावं विकलोचनाय भावं बहुनेत्राय भावं रक्तपात्राय भावं गर्वाय भावं स्वरान्तकाय भावं राजाय भावं भावनाय भावं मांसभोजनाय भावं त्रिनेत्रकाय भावं कालकालाय भावं धर्मेण भावं कृत्यवाणाय भावं दिगंबराय भावं ईशपुत्राय भावं सिद्धांगभैरवाय भावं रुरुर्भैरवाय भावं चण्डभैरवाय भावं क्रोधभैरवाय भावं उल्लसभैरवाय भावं कपालभैरवाय भावं भीषणभैरवाय भावं संहारभैरवाय भावं भवस्य देवस्य भैरवाय भावं सर्वदेवस्य भैरवाय भावं ईशानदेवस्य भैरवाय भावं वसुदेवदेवस्य भैरवाय भावं रुद्रदेवस्य भैरवाय भावं उग्रदेवस्य भैरवाय भावं भीमसेवस्य भैरवाय भावं महदोर देवस्य भैरवाय भावं महादेवस्य भैरवाय भावं ईशानमूर्धाय भैरवाय भावं प्रहत्राय भैरवाय भावं अघोर हृदयाय भैरवाय भावं वामदेव्याय भैरवाय भावं सद्यो जातमूर्ते भैरवाय भावं हाम हृदयाय भैरवाय भावं हीम श्रसे भैरवाय भावं हुंसिकाय भैरवाय भावं हैम कवचाय भैरवाय भावं हौम नेत्रेभ्य भैरवाय भावं आत्मतत्त्वाधिपते भैरवाय भावं विद्यातत्त्वाधिपते भैरवाय भावं शिवतत्त्वाधिपते भैरवाय भावं सर्वतत्त्वाधिपते महाभैरवेश्वराय भावं क्षेत्रपालकाय भावं बडगनादाय भावं आधारस्य अष्टोत्तरद्वारसर्वपुष्पार्चनपूजां समर्पयामि पूगीवरसमायुक्तं नाथवल्लिदलेर्दं तत्पूर्णः चूर्णसंयुक्तं आम्बूलप्रतिज्ञान आयर्घण्टाणि कदलीफल काश्मीर दाळिमि नारङ्गफलानि द्राक्षाफले रक्त कदलीफल ताम्बूलादिकं षट्पत्र नैवेदयामि महाभैरवेश्वर स्वामिनः क्षेत्रपालकाय नारिकेलघण्टानि कदलीफल ताम्बूलादिकं एतत्सर्वविधाभक्तमृत नैवेदयामि संगमाद्याचमनार्घ्याणि समस्तोपचारपूजान् समर्पयामि स्वस्ति प्रजापालयन्तां न्यायेन मार्गेण महिमहीषाः तो ब्राह्मणेभ्यः शुभमस्तनित्यं लोकाः समस्ताः सुखिनो भवन्तु काले वर्णपर्जन्यः पृथिवी सत्यसारणि देशोऽयं स्वपरितां ब्राह्मणाः सङ्कल्पयाः महद्यो नमः स्वस्तिमन्त्रार्थाः सत्याः सकलाः सन्तिभवन्तो महान्तो अनुगृह्णन्तु अस्य देवदेवस्य महादेवस्य अखिलाण्डकोटि ब्रह्माण्डनायकस्याः आहार भार महार ओंकार प्रणवाकार स्वरूपस्याः श्री प्रहण्ण श्री सौंदर्य गणकाम्बिका समेत अतुल्यनादेश्वर स्वामी सन्निधौ अनुष्ठीयमाण ऐशान्य दिग्बाहे भूत प्रेत पिशाच ब्रह्म राक्षसादि सकल दुष्ट ग्रह दोष निवारणासिद्धि महाभैरवेश्वर स्वामिनः कृष्णपक्ष अष्टमी दिन सायंकाल अभिषेक पूजाराधने कर्मणे मंत्रलोभे तंत्रलोभे द्रव्यलोभे क्रियालोभे नियमलोभे श्रद्धालोभे अक्षरलोभे यदोक्तमिदा शास्त्रानुष्ठितं महाभैरवेश्वर स्वामिनः श्रीदिग्रंच भूयादिवन्तो महान्तो अनुगृह्णन्तु सर्वे जनाः सुखिनो भवन्तु समस्त सन्मङ्गलानि सन्तु राजा धार्मिको विजयी भवतु सर्वं श्री महाभैरवेश्वर स्वामिनः दिव्यचरणार्पादार्पितमस्तु यो भाण्पुष्पं भेद पुष्पवान् प्रजावान् पुष्पान् भवति चन्द्रमा वान् पुष्पवान् प्रजावान् पुष्पान् भवति एवं वेद यो पामायतनं भेद आयतनवान् भवति राजाधिराजाय प्रसज्ञसागिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे
समे कामान् कामकामाय यज्ञमः कामेश्वरो वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः। यो वेदादौ स्वर प्रोक्तो वेदान्ते च प्रतिष्ठितः तस्य प्रसदलीनस्य परस्य महेश्वरः क्षेत्रस्य पदिना वैकुंठिदेनैव जयामसि कामस्वं पोषयित्वा सनो मृडादीदृशे ओं हां ओं भैरवेश्वराय नमः क्षेत्रपालकाय नमः वडगणादाय नमः शिवागवेदोक्त मंत्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि। षडङ्गपासदण्डपाणिमादिकारणं श्यामगायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमं प्रभुं विचित्रताण्डवप्रियं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे। नायकं विशालकीर्तिदायकं काशीवासलोकपुण्यपापशोधकं विभुं नीतिमार्गकोविदं पुराणं जगत्पतिं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे।